आज प्रेमी सज्जनों की सेवा में किस्सा पेश है, नर सुल्तान जानी चोर। मेहरबानो, बात कहां से? नर सुल्तान चकवे बैन का पोता, राजा मैनपाल का लड़का, धर्म की बहन बना लेता है मारू मरवण को। अपने लड़के की भात की भेली लेके मरवण आगी कीचागढ़ के भात भरण चलना है। यहां से मैं किस्सा शुरू कर रहा हूं, सुनिए प्रेम। सच्चे सतगुर के बिना नहीं होए यथारथ ज्ञान जी, नहीं होए यथारथ ज्ञान जी। कीचागढ़ ते चालता भात भरण सुल्तान जी। कीचागढ़ ते चालता भात भरण सुल्तान जी। कीचागढ़ ते चालता भात भरण सुल्तान जी। भात भरण चल्या, रस्ते बीच में एकले का जी लागे कोन्या, मन उसका बिचलाया जी। अरे मन उसका बिचलाया जी, मन उसका बिचलाया जी। चोर गढ़ी का रहने वाला जानी चोर बुलाया जी। रहने वाला जानी चोर बुलाया जी। चोर गढ़ी का रहने वाला जानी चोर बुलाया जी। नर सुल्तान सोचता है, भात भरण जा रहा है, अकेले का तेरा मन नहीं लगेगा। नर सुल्तान का दोस्त था चोर गढ़ी का, भूरे मेव का बेटा, जिसका नाम था जानी चोर। 1000 चोरां का एकला चोर, जानी चोर। दोनों दोस्त चाल पड़े। कदे छोड़ना ना चाहिए जो दुश्मन चढ़ जा काबू पे। जो दुश्मन चढ़ जा काबू पे, जो दुश्मन चढ़ जा काबू पे। सांझ हुई, दोनों ने डेरा डाल्या दरिया आबू पे। सांझ हुई, दोनों ने डेरा डाल्या दरिया आबू पे। सांझ हुई, दोनों ने डेरा डाल्या दरिया आबू पे। दोनों दोस्त चले एक नदी जिसका नाम था आबू नदी। शाम हो जाती है, दोनों दोस्त आबू नदी के किनारे अपना तंबू गाड़ लेते के सुबह चालेंगे। दोनों दोस्त सो जाते हैं। कई कोस दूर आबू नदी के किनारे, आबू नदी के किनारे एक महल लगता था अदली खां पठान का। अदली खां पठान ने एक हिंदुआणी जिसका नाम था नार महकदे, उसको कैद कर रखा था। न्यू बोला, तेरे को मेरी मुसलमानी, मेरी पठाणी बनना होगा। प्रेमी सज्जनों, नार महकदे कहती है कि खान साहब, आपकी पठाणी बन जाऊंगी, लेकिन मेरे को एक महीने का वक्त दो। एक महीने का टेम ले लिया। अर वा नार महकदे सुबह सुबह आबू नदी पे नहाने जाया करती थी। जब आबू नदी पे नहाने जाती, एक लकड़ी की तख्ती पे लिख दिया करती के रे मेरे नाम के हिंदू मर गए, अगर कोई हिंदू जाम हो तो मुझे अदली खां पठान की कैद से छुटा के ले जाओ। रोजाना कई तख्ती लेके आबू नदी में बहा दिया करती। और दूसरी तरफ नर सुल्तान और जानी चोर, दिन लिकड़्या, वे दोनों भी नदी में नहाने बड़े और एक तख्ती तैरती तैरती दोनों के पास आ जाती है। यहां से किस्सा शुरू करूंगा। बोलिए गौ माता की जय। मैं नर सुल्तान और हरी मिर्च जानी चोर, एक बार दोनों के लिए भी जोरदार ताली बजा दो। हाँ भाई जानी चोर। हाँ भाई सुल्तान। दिन लिकड़ गया है। बिल्कुल। और देखे लेट हो जाएंगे, बेबे का भात भरण चालो। जल्दी जल्दी नहाकर भाज ले। हाँ। हाँ। पहले मैं नहाऊं अक तू नहावेगा? दोनों एक गैल नहा लेंगे। दोनों बड़ गए और एक तख्ती तैरती तैरती आई, तख्ती को हाथ में उठाया। के कहानी बनी, तख्ती पढ़ते क्या लिखा है? अरे तख्ती का मजमून पढ़्या। एक सोच थी बड़ी। तख्ती का मजमून पढ़्या, एक सोच सै बड़ी। हाँ। वा नार महकदे अदली खां की कैद में पड़ी। तख्ती का मजमून पढ़्या, अरे सोच सै बड़ी। नार महकदे अदली खां की कैद में पड़ी। तख्ती का मजमून पढ़्या। भाई सुल्तान। हाँ भाई। देख, मैं तो अनपढ़ आदमी हूँ, जब पढ़ा लिखा होता चोर क्यों बनता? अच्छी बात। मन्ने पढ़ पढ़ के बता, इस तख्ती पे के लिख रखा है? हे कला हिंदू धर्म की घटती, म्हारी प्राचीन मर्यादा मिटती। ओ, म्हारी प्राचीन मर्यादा मिटती। धार आंसू की न डटती रे धार, आंसू की न डटती रे। लागी नैना के झड़ी, नार महकदे अदली खां की कैद में पड़ी। तख्ती का मजमून पढ़्या। वा रोवे अपने धर्म की मारी। हैं। न्यू लिख रही है भाई, वा रोवे अपने धर्म की मारी, तख्ती पे लिख दी हकीकत सारी। तख्ती। हाँ, तख्ती पे लिख दी हकीकत सारी। और हिंदुआं की नारी, हिंदुआं की नारी, मुसलमान ने हड़ी, नार महकदे अदली खां की कैद में पड़ी। तख्ती का मजमून पढ़ा। अरे उठे सौ सौ मण की झाल, उसका कोई पूरा करो सवाल। उसका तो पूरा करो सवाल। अरे पढ़ के सारा हाल बदन में, पढ़ के सारा हाल बदन में, अरे आग सी छिड़ी, नार महकदे अदली खां की कैद में पड़ी। तख्ती का मजमून पढ़ा। भाई गुरु मान सिंह छंद बणावे, न्यू लख्मीचंद शीश झुकावे। न्यू लख्मीचंद शीश झुकावे। उसकी कैद छुटावे चल के, उसकी कैद छुटावे चल के। ना तो रोवेगी खड़ी, नार महकदे अदली खां की कैद में पड़ी। तख्ती का मजमून पढ़ा, सोच सै बड़ी। नार महकदे अदली खां की कैद में पड़ी। उसकी कैद छुटावे ना तो रोवेगी खड़ी। हाँ। तख्ती का मजमून पढ़्या सोच से बड़ी, नार महकदे अदली खां की कैद में पड़ी। भाई सुल्तान। जानी चोर। जी, सारी बात समझ गया मैं कि कोई अपनी हिंदुओं की नारी है जिसका नाम है नार महकदे। न्यू लिख दी। हाँ। अगर कोई मेरे नाम का हिंदू है, हाँ, तो छुटा के ले जा, अर ना तो मैं न्यू समझूंगा कि हिंदू मर गए। भाई, काम तो यो भी जरूरी उसने छुटा के ल्याण का, लेकिन अपणी भाण वा मरवण बाट देखती होगी, पहले उसका भात भरेंगे, बाद में देखेंगे उसकी। अरे जानी चोर, कैसी बात करता है? क्यों? मैं छत्री हूँ और छत्री को ललकारा गया है। तने सुनी नहीं, उसने न्यू लिख्या के हिंदुआं की नारी मुसलमान ने हड़ी, अर नार महकदे अदली खां की कैद में पड़ी। तो न्यू बता, मरवण का तो कोई भाई भी कोन्या, वो बेचारी एकली खड़ी रोवेगी, वो काम भी जरूरी है। लेकिन देख, उस हिंदुआणी का कोई अपना भी नहीं है जो उसे छुटावे। जब भी तो उसने मदद मांगी सारे हिंदुआं ते, मैं ते इब नार महकदे को छुटवाणे जाऊंगा। अरे कोई दुखी कोई सुखी, जगत में किस किस के दुख निवालेंगे, और काम सब पाछे चाल, पहला भात भरण ने चालेंगे। वाह भाई वाह, मान गया। अरे तेरे मन की जाण गया, तेरे मन की जाण गया, तने ना बात की गौर, तू तो जूती लत्ते ठामता और नाम धरा लिया चोर। चोरां आली बात करे से। तो फिर के करेगा तू बता? भाई, मैं तो नार महकदे को छुटवाण जाऊंगा। अरे मरवण का भात कौन भरेगा? एक काम कर, तू भरिया जाके। अरे मन्ने तो ओड़े कोई पिछाणता भी नहीं, भाण तेरी, तू जा भाई, अरे मैं तेरी गैल चालूंगा। या बात भी साची है। हाँ। तन्ने उड़े कोई पिछाणेगा भी नहीं। फिर तो एक काम बन सके। कौन सा? देखे, अदली खां पठान बहुत चालू आदमी है, बड़ा ताकतवर है। हाँ। और तू चोरां का चोर है, तेरे ते बड़ा ऊत पकड़िया कोई दुनिया में कोन्या। बड़ाई कर रहा है कि बुराई? देख भाई जानी चोर। हाँ। एक काम कर, मैं तो बेबे का भात भरण जाऊं। हैं? और तू नार महकदे को छुटवा के ला, अगर मेरा सच्चा दोस्त है तो। अच्छा, तू बढ़िया आदमी भी, लाडू खाण की जगह तू जा, जूतड़ पिटवाबा मन्ने भेज दे। हम मान गए। चल, तू कह रहा है तो मैं जाऊंगा फिर। चल पड़ता है जानी चोर। जानी चोर ने हिंगलाज की देवी मात मनाई जी। ओ देवी मात मनाई जी, ओ देवी मात मनाई जी। नार महकदे लावण खातर चला देवल गढ़ की राही जी। नार महकदे लावण ने गया देवल गढ़ की राही जी। नार महकदे लावण ने गया देवल गढ़ की राही जी। कोई छोटा मोटा जेब कतरा उसकी तो कहता नहीं, जो असली चोर होता है, जुकर ताकत का देवता हनुमान जी, ज्ञान का देवता ब्रह्मा जी, उसी प्रकार चोरों का भी देवता और देवी होती है, जिसका नाम है हिंगलाज माई। ये भी नोट करने की बात है। अपने मन में सोचता है जानी चोर चलता चलता, अरे जो दुखिया के दुख निवालेंगे, ना इसते बड़ी कमाई जी। ना इसते बड़ी कमाई जी, ना इसते बड़ी कमाई जी। जानी एक बणी में आया, डाकू दिए दिखाई जी। जानी एक बणी में आया, डाकू दिए दिखाई जी। जानी एक बणी में आया, डाकू दिए दिखाई जी। एक बणी में पहुंच गया, चार पांच डाकुआं ने आके जानी चोर घेर लिया। बोला, लिकाड़ के ले रहा है? जानी बोले, रे तम कौन? बोले, हम चोर। बोले, तम किसे चोर? किसके चेले हो? वे डाकू, वे चोर बोले, जी हम जानी चोर के चेले हैं। बोले, तुमने जानी देख्या है? बोले, देख्या तो कोन्या, पर उसका नाम लेके हम पेट गुजारा करते। बोले, दिखा दूं? बोले, मैं ही जानी चोर हूं। सजनो, डाकू पायां में गिर पड़े, डाकू पायां में गिर पड़े, मिल जानी ते हो गए राजी। मिल जानी ते हो गए राजी, मिल जानी ते हो गए राजी। आगे सीने चल करके फिर तीन मिले भाई बाबा जी। आगे सीने चल करके फिर तीन मिले भाई बाबा जी। आगे सीने चल करके भाई तीन मिले भाई बाबा जी। जानी चोर थोड़ा आगे बढ़्या, क्या देखता है कि तीन मोढे, तीन बाबा, और जूता पत्थरी हो रे, आपस में घुल रे। जानी उनते जाके न्यू बोल्या, मैं घणी देर का देख रहा, ना समझ में आई बाबा जी। ना समझ में आई बाबा जी, ना समझ में आई बाबा जी। थारा कौन चीज पे रोला से, क्यों करो लड़ाई बाबा जी? थारा कौन चीज पे रोला से, क्यों करो लड़ाई बाबा जी? थारा कौन चीज पे रोला से, क्यों करो लड़ाई बाबा जी? तीन बाबा जी आपस में घुल रे, जानी जाके बोल्या के बाबा जी क्यों लड़ते हो? तो तीनों बाबा न्यू बोले के भाई हम न्यू लड़े हैं, म्हारा गुरु मर गया। बोले, गुरु मरे पाछे तो रोया करे, तुम लड़ो क्यों हो? बोले, न्यू कोना लड़े, म्हारे गुरु की चार चीज है, और गुरु ने न्यू कही है कि एक चेला लेगा, एक चेला लेगा, उसके नहीं वे चीज सार्थक है ना बेकार है। और हम सैं तीन, तीनों में न्यू लड़ाई के कौन सा लो। जानी बोले, भाई चीज बताओ पहले, चीज के है? तो के चीज थी? एक कुंडी। कुंडी का के काम? कुंडी का यो काम, उसमें कुछ भी बोल दो, कितने ही आदमियां का खाणा तुरंत आ जाए, कैसा भी खाणा। दूसरी? दूसरी सोटा। उसका के काम? सोटा भी कोई साधारण नहीं, सोटे ने न्यू कह दो फलाने ने पीट दे, खाल तार देगा कती। और तीसरी? तीसरी है ज्ञान गूदड़ी। ज्ञान गूदड़ी का के काम? ज्ञान गूदड़ी के दो काम है, एक तो उस तै कुछ भी ज्ञान ले लो, तमने कोई बात बताना हो पूछ लो, और दूसरा उस तै कोई भी भेष धारण कर लो। कोई भी भेष बदल लो। कोई भी। और चौथी? चौथो से फावड़ो। कठफावड़ी। कठफावड़ी। उसका के काम? उस पे बैठ के our new कह दो, कठफावड़ी मन्ने ओड़े लेके जाओ, एड़े पहुंचा दे 1 मिनट में। ये चार चीज थी। कौन कौन सी चारों चीज? कुंडी, सोटा, ज्ञान गूदड़ी, कठफावड़ी। जानी चोर बोल्या, बन गया तेरा काम। जानी चोर न्यू बोल्या, भाई बाबा जी, थारा रोला मैं मेट दूंगा। बोला, क्यूकर मेटोगे? बोला, एक काम करो, हाथ जोड़ के कह रहा, तुम मत ना लड़ो फकीर जी। तुम मत ना लड़ो फकीर जी, तुम मत ना लड़ो फकीर जी। ये चारू चीज उसी को मिल जा जो पहलम लावे तीर जी। चारू चीज उसी ने मिल जा जो पहलम लावे तीर जी। चारू चीज उसी ने मिल जा जो पहलम लावे तीर जी। न्यू बोला, चारू चीज आड़े धर दो, मैं एक तीर छोड़ूंगा, और जुण सा बाबा जी पहले तीर ने ठा के मेरे कने आवेगा, उसे की चारू चीज है। तीर छोड़ दिया सजनो, तीर छोड़ दिया। और तीनों बाबा जी बावले बावले एक दूसरे के ऊपर चढ़े और भाजे भाजे जा। और जानी चोर ने सारा सामान लपेटा और वा कठफावड़ी दोनों टांगा के बीच में दी। छलिया जानी चोर ने भका लिए दरवेश जी। ओ भका लिए दरवेश जी, भका लिए दरवेश जी। बोल्या, मेरे गुरु की कठफावड़ी, चलो अदली खां के देश जी। मेरे गुरु की कठफावड़ी, चलो अदली खां के देश जी। मेरे गुरु की कठफावड़ी, चलो अदली खां के देश जी। बाबा जी की चारू चीज ली और कठफावड़ी दोनों टांगा के बीच में ली। बोले, मेरे गुरु की कठफावड़ी, चलो अदली खां के देश जी। वो तो हेलीकॉप्टर था, एकदम तो स्टार्ट हुआ। उन तो 5 एक मिनट लगाई अदली खां के देश में ले जाके। एक जनाना बाग था, बाग में जाके टेक दिया जानी चोर। काफी थक चुका था जानी चोर। बाग इतना बढ़िया, बाग की ठंडी ठंडी छाया देख के एक पेड़ के तले जाके कमर लगा के बैठ गया। सेली सेली ठंडी ठंडी हवा चाली और जानी चोर की आंख लाग गई। 1 घंटा ही सोया होगा वो माली। अरे, इस बाग में ये परदेसी और वो भी मर्द, जनाने बाग में ये कौन सो रहा है? अरे कौन है तू? अरे अरे मार दिया तेरी। कौन है तू? अरे जनाने बाग में, जनाने बाग में आके सो रहा खर्राटे ले लेके। अरे कौन आ गई? तेरी बुआ। बुआ राम राम, रोटी पानी लिया। रोटी पानी तो मैं तन्ने दूंगी, तू बिन पूछे कैसे सो रहा है यहाँ पे? अरे कौन सा तू? किससे इजाजत ली यहाँ सोने की? मैं साली ने बता दूंगी, ज्यादा दो मार दिया सी मेरे। एक और मार दूंगी। हाँ। क्यों आया यहाँ पे? कौन है तू? अरे मैं कोई भी हो, बाग है, ठंडी छाया थी, नींद आगी, के जुलम कर दिया? यो बाग, यहाँ पर मर्दों का आना सख्त मना है। मर्दों का आना मना? हाँ, ये लेडीजों का बाग है, जनाना बाग है। मर्द नहीं आते? मर्द कोई भी नहीं आता। या उल्लू बैठे और सारे मर्द ही मर्द, या उल्लू, या वा डोल रो तीतर, सारे मर्द ही मर्द है तेरे बाग में। इंसान का आना अलाउ नहीं है, खास करके मर्द। तो मैं के तेरो किमे पाड़ दियो बाग में? मैं सोयो था आराम से। सो रो? हाँ। क्यों सोया तू? किससे पूछा तूने? सोना भी गलत है? सोना भी गलत है, आना भी गलत है, इसकी तरफ देखना भी गलत है। अपनी बात कर, मेरी सुन, मैं बताऊं। सुन ले मेरी बात। कह दे। हाँ। क्यों बड़ गया बाग में तू बिन पूछे, क्यों बड़ गया? तेरे बाग में। अच्छा। तेरे बाग में मेरे आवण ते फर्क के पड़ गया? हो क्यों बड़ गया बाग में तू बिन बूझे, क्यों बड़ गया? तेरे बाग में, अच्छा, मेरे आवण ते, हाँ, फर्क के पड़ गया? ओ क्यों बड़ गया बाग में तू बिन पूछे, क्यों बड़ गया? लाल कर दूंगी लाल, मार मार के। भाग जा, भाग जा, भाग जा। मार मार के लाल कर दूंगी लाल। अरे के कर दिया इसा मन्ने? के कर दिया? हाँ, फर्क बता इस बात में के है? तन्ने फर्क ही बताऊं मैं, यो बाग जनाना सै। एक रात काटने का मन्ने लिया ठिकाना सै। तन्ने फर्क बताऊं मैं, यो बाग जनाना सै। एक रात काटने का मन्ने लिया ठिकाना सै। अच्छा। मेरी मौसी के? मेरी मौसी आड़े ब्याह राखी, तेरी मौसी? मेरा बहम लिकड़ गया। क्यों बड़ गया बाग में तू बिन पूछे, क्यों बड़ गया? मिलो न तुम तो हम घबराए, मिलो तो चुराए, हमें क्या हो गया है? हमें क्या हो गया है? तुम इस दिन का राज छुपाए, तुम इस राज चुराए, हमें क्या हो गया है? हमें क्या हो गया है? मैं बेरा क्यों रुक्या आड़े? क्यों रुका? मैं अपनी मौसी धोरै आया था। अच्छा। हाँ। तेरी मौसी? मेरी मौसी सै मालियां के। मालियां की तेरी मौसी? झूठ तो ना बोल रहा तू? झूठ ना बोल रहा। पिटने के मारे बच रहा होगा तू मौसी का नाम लेके। एक मिनट हट जा, मैं नाम बताऊं मौसी का? के नाम? ज्ञान गुदड़ी, नाम बता। नथियो। ठीक सै। हाँ, ये बूझ के बूझे तू। पूछ लूं? बूझ ले। तो सुन ले मेरी बात। हाँ। तू कौन कड़े का सै, कित मौसी ब्याह राखी? नथिया नाम मौसी का, मेरी माँ ने बता राखी। तू कौन कड़े का सै, कित मौसी ब्याह राखी? नथिया नाम मौसी का, मेरी माँ ने बता राखी। हाँ। मेरी मौसी का कोई ना, नहीं तो नाम है, नथिया नाम है। अरे, और तेरा क्या नाम है? मेरो नाम सै गोदू। अरे गोदू। गोतू कोन्या, गोदू। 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 अरे गोदू, तू इतना बड़ा हो लिया। अरे तू तो मेरी भाण का जाया है। परा ने जा, कौन सा तू? अरे मैं तो हूँ तेरी मौसी। अरे मौसी। ए मौसी, ए मौसी। मेरे इतनी जोर से क्यों मारी तू? ए मौसी। अरे बेटा, मुझे माफ कर दे रे, तू तो मेरी बाण का जाया है। तने बेटा, कोड़े, हाँ। मेरा मारे री, हाँ। मेरा गात पड़ गया। ओ क्यों बड़ गया बाग में तू बिन बूझे, क्यों बड़ गया? अरे मेरा गोदू, तू मुझे माफ कर दे, लेकिन मन्ने बेरा नहीं था कि तू मेरा गोदू है। अब बेरा पाट तो पहले मुझे बता देता, मैं तुझे मारती क्यों? अच्छा, अब भी मार रही सै बेशरम। सुन। अरे, ये तो लाड में मार रही हूँ। अच्छा। हाँ। नू बता, मेरो मौसो कैड़े सै? तेरा मौसो? मेरो मौसो। चल गोदू, अब तन्ने मैं अपने घर लेके चलूंगी। घर लेके चाल। हाँ। रोटी पाणी खुआ, मेरी ताऊ सेवा कर, मन्ने मौसा से मिलवा। मौसा से मिलाऊं? हाँ। चल गोदू, आजा। तन्ने मौसा से मिलाऊंगी। मौसा राम राम। मौसा राम राम, राम राम, राम राम, राम राम। हट राम राम, कौन सै तू? धोक मार ले, धोक। धोक मार लूं ले। नतिया, यो कौन सै? अरे यो है मेरी बाण का जाया। तेरी बाण का जाया? हाँ। यो कद पैदा होया भाई? मैं कातक की दिवाली ने। हाँ। आज तै पहले तो देख्या नहीं। ये हुआ था छोटी होली के दिन। ऐसा है, सुन मेरी बात। हाँ। आचार संहिता लाग रही ना, बाहर काढ देगा तो कुछ चोरो ठम करके जाएगा। हेलो। हाँ। इसने नहीं काढूंगी घर से बाहर। इतने दिनों के बाद आया है, कम से कम इज्जत तो कर। हाँ, लाड प्यार कर। हाँ, लाड प्यार कर। हरामखोर बराबर जा। बाहर आने ने। चल। हेलो। मेरे ते कुछ भी कह ले। ऐसा, मेरी बात सुन। म्हारे वैसे ही शॉर्टेज चल रही है, दो टिक्कड़ यो भी पाड़ेगा। के लेण आया अड़े? मैं मेरी मौसी से मिलवा आया हूँ। हाँ, देखिए कितना प्यारा है। मेरी दूर मौसी। हट जा, ये लुच्चा लागे हमने। अरे, मेरा मौसी। अरे लुच्चा ना है, देखिए वो कितना प्यारा, देखिए सुन ले। हाँ। यो तो शकल ते मन्ने चोर सा लागे है। चोर ना है। चोरी तो मैं मेरी सुपना में ना करी कदे, मौसी बता ना। हाँ, चोर ना करे मेरो। तो अलग हटके बात नहीं कर सकता के? चोर ना। मार दियो मेरो। के दिक्कत? सुन ले। मन जी ते प्यारा सै, मेरी बाहण का जाया सै। इतना हंगाला री के कोथली लाया सै। मन जी ते प्यारा सै, मेरी बाहण का जाया रे। इतना हंगाला री के कोथली लाया सै। हाँ। ताह दे इसने, ताह दे इसने, इब घर ते रे, मेरा पारा चढ़ गया। ओ क्यों बड़ गया बाग में तू बिन पूछे, क्यों बड़ गया? के दिक्कत है जी आपको, के दिक्कत है, नू बताओ। उरे ना। हाँ। ए, पर जिस माणस के घर में आते तेरे मेरी लड़ाई बाजगी। हाँ। जब तै ब्याह होया 35 साल हो लिए, आज तक कदे लड़ाई हुई म्हारी? तू कर रहा है अपने आप लड़ाई। इसके आते ही नास के बीज के घर में बड़ती लड़ाई बाजगी। अरे ना देख, बालक पे दोष मत ना दे। मेरा कोन्या जचे यो। ना जचे? ना। देख ले, ये घर में अब यहीं रहेगा, मेरे पास रहेगा, तेरे मेरे बीच में। मैं नहीं रहण दूं उसने। नहीं रहने दे? ना। देख, मान जा ना। अरे ढूंढ पाड़ के जाता रहेगा, मान जा तू। के पड़ेगा, हमारे धोरे है ही के? हाँ, या भी बात सै, म्हारे धोरे तो गाजर, मूली, टमाटर, बैंगन, ये सब्जी और फल। और बेचारा खाता रहेगा, के दिक्कत है? अच्छा। हाँ ना, देखिए कितना भोला बेचारा, देख काला भी हो गया। दूर हट के बात कर, बड़ी दूर ते आया है, बड़ी दूर ते, काला भी हो गया यो। मौसी। हाँ। तावड़ा में सुबह तो। हाँ। चाल तो ठीक है, रख ले घर में। पर ठीक है, देख, मैं हुक्का पीण जाऊं सूं। हाँ, ठीक है। इतना शातिर था जानी चोर, बहका लिए, झूठे बना लिए मौसा मौसी। अर वा मौसी पे तो ऐसा जादू कर दिया। भाण के जाई नै घणा प्यार करे है मौसी। इसा जादू कर दिया, बावली हो रही मौसी, अर मौसा डरता ना बोले, मौसी तो डरे। घरां लेगे दोनूं। सांझ होगी, रोटी राटी खाई अर रात नै जुकर भीतरले कमरे में जाडे के दिन खाट घाल दी। मौसा न्यू बोल्या के बीच में मैं सोऊंगा। एक बड़ै खाट जानी चोर की, गोधू की, जानी कड़े गोधू सै यो। अर एक बड़ घाल दी मौसी नथिया की, अर बीच में वो रामफल। डिबिया में फूंक मार दी, माली अर मालण अर वो जानी चोर गोधू, तीनूं आपस में बतलावै अंधेरे में, के बात करे? आजा गोधू। थोड़ी देर, 5 मिनट बाद आ जाता। दिन लिकड़े पाछे करिए। मौसा, सो जा, सो जा। हाँ, सो जाओ। अरे, मैं गोधू से कुछ हाल चाल पूछूं उसके माँ के। अच्छा, नू बता गोधू, तेरी माँ किसी? इधर बेटी, इधर। मेरी मम्मी ठीक सै, खाज है रही है। हैं? कोई दवाई बता ना। खाज तेरी तो ना है? ना, मेरी मम्मी का है, सब बहुत बुरा पाड़ दे सब क्या। अच्छा, और बता, तेरा बापू किसा है? मेरे कने लिए, मैं कर दूंगा ठीक। हैं? तू तेरी कर ले पहला। सुन। हाँ। और देख। बाबू भी ठीक सै। बाबू भी ठीक सै? मतलब घर परिवार में सब ठीक ठाक है ना? सब मौज में। तू तेरा आड़े के बता, आड़े के चाल रहा है? अड़े नू चाल रहा है, देख, अड़े सांझ से, जब सांझ हो जा ना, तो घर ते बाहर मत ना जाइए। क्यों? क्यों? हाँ। तन्ने नहीं बेरा इस गांव में क्या हो रहा है? क्या हो रहा है? बता दूं? बता दे। एक धम्मल है, धम्मल, धम्मल सुनार। है। वो उसने एक बीड़ा ठा रखा है। किस चीज का? सुन, किस चीज का? मेरी बात बता। सुन। मत घर ते बाहर जाइए। क्यों? क्यों? सुन, मत घर ते बाहर जाइए, एक जानी चोर आ रहा। बेटा रे। जानी चोर। जानी चोर। बाहर ना लिकड़िए। हाँ। घणो खतरनाक सै क्यों? अरे। कोई गाम में ना जानी चोर नाम का चोर आ रहा है। चोर नु कहे, बड़ा खतरनाक चोर है वो। इतना ठाडा चोर सै, मन्ने तो उसके किते मिल के साले ने मारूंगा बहुत। अरे वो छोटे बालकों के भी ले जा ठाके। हाँ। कित सै वो? जानी चोर गाम में बेरा ना कित हांडे है, बड़ा बड्डा है मूछ आला। गाम में हांडे है के? हाँ, हाँ। इसलिए गोधू मैं तने कहूँ, देख तू छोटा सा, वैसे कदे तुझे भी ठाके ले जा वो। बाहर ना लिकड़िए। हाँ। मैं क्या लिकड़ूं, मन्ने के मतलब? फेर नू बता। हाँ। कुण पकड़ेगा उसने, बता कुण बीड़ा ठा रा? एक सै जोहरी धम्मल। धम्मल। उसने कौन पकड़ेगा जानी चोर ने? वही। धम्मल। एक सै जोहरी धम्मल, हाँ। पकड़न की वो कह रहा। कैलाश चंद मौसी, वो माणस सै गहरा। कैलाश चंद मौसी, वो माणस सै गहरा। अच्छा। अमित चौधरी, हाँ। अमित चौधरी के गाणे में कदी लाठे बड़ जा, तू बड़ जा बाग में तू, बिन बूझे तू बड़ गया, ओ साहिबा, ओ साहिबा, ओ साहिबा, ओ साहिबा। धन्यवाद। न्यू कह दिया। राधे श्याम। माली अर मालण न्यू बोले, बेटा, घर ते बाहर ना लिकड़िए, कोई जानी चोर नाम का नगरी में आया हुआ है, जो नार महकदे को अदली खां की कैद से छुटाएगा। पर चोरां का के भरोसा, के कर ज्या, बेटा बाहर ना लिकड़िए। जानी बोल्या, मौसी, अगर जानी चोर आ रहा है तो उसने कौन पकड़ेगा? न्यू बोल्या, बेटा, एक धम्मल सुनार सै, वो पकड़ेगा। बोले, मौसी, धम्मल कोई ठाडा आदमी है जो जानी ने पकड़ लेगा? बीरबानी की जात इसी हो। न्यू बोली, बेटा, के ठाडा माणस, घर में ढाई आदमी है। बोले, मौसी, ढाई आदमी का चक्कर बता के है, ढाई क्यूकर है? धम्मल सुनार, सुनारी, अर एक छोरी है, वा ब्याह दी थी, ऊका बटेऊ छोड़ गया उसने, घर आई रहे। बोले, अच्छा मौसी, कै बरस हो गए? कि 12 साल हो गए, उल्टा कोन्या आया, अर वा छोरी घरां ही रहे अपने पीहर में। सजनो, दिन लिकड़्या, जानी चोर नहाया, अर नहा के न्यू बोल्या कि मौसी, मैं बाग में घूमण जाऊं। बोली, जा बेटा। बाहर लिकड़ते ही ज्ञान गुदड़ी लिकाड़ता है और जानी ने ऐसा सुणा, पहरे पे धम्मल सुनार जी। पहरे पे धम्मल सुनार जी, पहरे पे धम्मल सुनार जी। पोथी पतरा ले लिया, भेष बामण का धार जी। पोथी पतरा ले लिया, भेष बामण का धार जी। पोथी पतरा ले लिया, भेष बामण का धार जी। ज्ञान गुदड़ी लिकाड़ी और अपना भेष बामण का बणा लिया। पोथी पतरा हाथ में लिए और धम्मल सुनार की गाल में जाके बड़ गया। आवाज लगाता है, रे किसे के घर में टोणा टूटका हो रहा तो मेरे ते संपर्क करो, रे किसी का बटेऊ छोड़ के जा रहे हो तो मेरे ते संपर्क करो, काशी तै पढ़ के आया हूं। धम्मल सुनार की बहू ने जब ये सुणा तो भाजी भाजी आई, छोरी भी आई, आके धोक मारी के बाबा, म्हारे दुख दूर कर। सजनो, धम्मल सुनार की घरवाली को और उसकी बेटी को जानी चोर बामण के भेष में कहता है कि तेरी छोरी का जो बटेऊ है, वो आ तो जाएगा, लेकिन रुपये लागेंगे 11,000। बोली, बाबा, 11,000 ही दूंगी। बोला, ठीक सै छोरी। छोरी की माँ तै कहा के तू बाहर जा, छोरी ते अकेले में बात करूंगा। छोरी अकेले में लेके आ गया जानी चोर। Our new बोला, देख भाई, के नाम सै तेरा? बोली, बाबा, सोना दे। के सोना दे, तेरा बटेऊ आ तो जागा, पर तन्ने एक काम करना पड़ेगा। बोली, बाबा, जो तू कहेगा वो करूंगी। बाबा, किसने सरे जिसका पिया हो परे, मेरी चढ़ती जवानी बिना पिया के क्यूकर कटे? बोले, कट जागी, दाऊं कट जागी। क्यूकर कटेगी? एक काम करिए, एक तो घर के बाहर आज की रात एक दीवा बाळ दिए, दीवा। आवेगा आज रात के 12 बजे, कदे किसे और के घर में बड़ जा, घर के बाहर दीवा बाळ दिए। बोली, ठीक सै बाबा। और दूसरा काम यो करिए, ये ले नींद की गोली, सांझ होते ही तेरी मम्मी पापा जो सुनार सुनारी है, इनकी सब्जी में गेर के ना नींद की गोली खवा दे। क्यों, वो आवेगा, फिर ये लड़ेंगे, फिर दोबारा भाज जाएगा वो। सुनार की छोरी का मन बहला लिया और वो छोरी ने सब्जी में दाऊं कई गोली नींद की मिला के सुनार सुनारी तै खुआ दी। सुनार सुनारी मारै खर्राटे पड़े पड़े। अर वा सोळे सिंगार करके, जुकर आज ब्याहली आई हो, सोना दे सोळे सिंगार करके घर के बाहर वो दीवा लेके खड़ी होगी। रात के 12 बजे जानी चोर फेर लिकड़्या, ज्ञान गुदड़ी लिकाड़ी अर अपना भेष सुनरे का कर लिया। सुनार का बन गया बिल्कुल गच्च होके अर गाल में बड़ गया। और सजनो, दरवाजे पर दीवा लेके खड़ी, अंधेरे में के शकल पिछाणे थी, 12 साल में मिल्या है। देखते दोनों बाप पागल होगी, सोना दे अर जानी चोर के आज बनेगा कसूता काम। दोनों के क्या सवाल जवाब हो, इन्हीं कलाकारों से सुनवा रहा हूं। जोरदार ताली। आइए। उसका सुनार का घर तो आड़े था, कौन सा? हाँ, वो रहा। मैं जाऊं सूं। अरे, अरे, पिया जी। सोना दे। पिया जी। सोना दे। पिया जी। हाँ। 12 साल में आज आए हो आप। हाँ। आपको मेरी थोड़ी सी भी याद नहीं आई? आखिर कौन सी ऐसी मुझसे गलती हो गई थी जो आप मुझे छोड़ करके चले गए और अब 12 साल बाद आए हो? कोई बात नहीं, मैं आ गया ना। मुझे छुओ मत। अरे सुन। मैं आपसे गुस्सा हूँ। मेरी बात तो सुन ले। हाँ। आ गया ना इब मैं। अब किते कोनी। अब फिर जाओगे छोड़ के? अरे ना, इब तो तेरे कन परमानेंट आ गो मैं। परमानेंट? हाँ। छोड़ के तो नहीं जाओगे? ना। खाओ मेरी कसम। तेरी सौगन बस। नहीं जाओगे छोड़ के? ना। तो सुनिए मेरी बात। मेरी बात। हाँ। अरे 12 साल में आए पिया जी हो, हो, हो। 12 साल में आए पिया जी, तेरे गम ने खा लिए। अरे मत ना रोवे सोना दे, मेरी गैल्या चालिए, मेरी गैल्या चालिए। देख 12 साल में आए पिया जी, गम ने खा लिए। अरे मत ना रोवे सोना दे, मेरी गैल्या चालिए, अरे गैल्या चालिए। सच्ची? हाँ। ठीक है। आपको थोड़ा सा भी मुझ पे रहम नहीं आया कि 12 साल हो गए, एक बार भी मैं उससे हाल चाल पूछूं कि मर गई या जिंदा है? सोना दे, मैं अपना व्यापार बढ़ाने के लिए गया था। अच्छा। अरे अब तन्ने भी लेके चालूं, क्यों घबरास तू? मन्ने लेके चलोगे? और के? देख लिए कदे फिर मन्ने छोड़ के चले जाओ। ना, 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 इब ना छोड़ूं। अच्छा, सुन। हाँ। देख 12 साल हो लिए गए तन्ने हट के शकल दिखाई ना। तेरे फिकर में सोना दे, मन्ने रोटी तक भी खाई ना, रोटी तक भी खाई ना। अरे मेरे कैसी और जगत में दुखिया और लुगाई ना। अरे जो लिख राखी परमेश्वर ने, चाले चतुराई ना, चाले चतुराई ना। अरे तेरे आमण की सौ सौ मन्ने, तेरे आमण की सौ सौ मन्ने दीवे ला लिए। दुख सुख की, दुख सुख की बतलावेंगे, आड़े पलंग बिछा लिए। अरे पलंग बिछा लिए। अच्छा। हाँ। आप नहीं समझोगे पिया जी, जिस पत्नी के पास में उसका पति नहीं रहता, उसके दिल से पूछो, उसे एक एक दिन, एक एक पल कितने भारी लगते हैं। मैं भली भांति इस बात को समझता हूँ, लेकिन अगर कोई आदमी कमाता ना हो तो घर के सौ खर्चे, फिर बाद में धीरे धीरे वो सारा कमाया और खत्म हो जा। बावली, बहुत जोर का काम सीख आया हूँ मैं। के काम सीख के आए हो? बाद में बताऊंगा, अभी मत पूछा तू। अच्छा। हाँ। सारी चीज बाद में दोगे? सारी चीज। और मेरे लिए के के लेके आए हो, नू तो बता दो। तेरे खातर? हाँ। तेरे खातर सॉफ्टी लाया हूँ, देखा दे दी मैं। सुन मेरी बात। हाँ। बहुत चीज लाया हूँ और बहुत सारा काम सीखा है और घणा सारा धनमाल भी कमा के लाया हूँ। धनमाल? हाँ। चलो फिर जल्दी से खोल दो कुछ संदूक ने। अभी ना खोलूं संदूक, बात करांगा पहले सारी। दुख सुख की। दुख सुख की? हाँ। अच्छा, तो सुन। हाँ। दिख झाड़ झाड़ हो, दिख झाड़ झाड़ हो बैरी पिया बीरा की जाति से। तेरे पति की इज्जत सोना तेरे हाथ से प्यारी, तेरे हाथ से। अरे सिर बोझ भी ना चाले मेरा नाजुक गात से। आज, आज की कटनी म्हारी मुश्किल रात से। मुश्किल रात सै। अरे मैं तेरा झोला ठा लूंगी रे, हे रे रे रे, हे रे रे रे, हे रे रे रे। अरे मैं तेरा झोला ठा लूंगी, तू पेटड़ी ठा लिए। तड़के दोनों, तड़के दोनों चालेंगे, तू मजे उड़ा लिए, मजे उड़ा लिए। अच्छा। सुन मेरी बात। हाँ। तड़के दोनों चालेंगे और जित मैं व्यापार करया करूँ और तू और मैं दोनों सुबह चालेंगे। सुबह चलेंगे। हाँ। तो सुनी, तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। ओ, तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। दिल रोया के आँख भर आई, दिल रोया के आँख भर आई, किसी से अब क्या कहना। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। तुझे याद न मेरी आई, किसी से अब क्या कहना। पिया जी, आपको नहीं पता, मेरे साथ की जितनी भी सहेलियां थी ना, हाँ। सबकी शादी हो ली। हाँ। सारी अपनी सासरे भी जा ली। अच्छा। और सासरे में मौज ले रही है, मौज। मौज ले रही है? हाँ। तो कोई बात ना, तन्ने मौज द्यांगा। मन्ने भी दोगे ना? हाँ, सवेरे तैयार रह लिए, सब किमे सामान लपेट के। अच्छा, मेरे साथ की छोरी पिया जी, मेरे साथ की छोरी पिया जी, सासरे जा ली। अरे तू भी तड़के चालिए, मेरी फेरां की ब्याहली, फेरां की ब्याहली। अरे तेरी बात ने, तेरी बातां ने सुन सुन झड़गी चेहरे की लाली। अरे मैं भी तेरा ढंग देख के घणी मान गया काली, घणी मान गया काली। अरे मेरे साथ की छोरियां ने रे, मेरे साथ की छोरियां ने कई कई लाल खिला लिए। तू भी अपना, तू भी अपना नौवें महीने में गूंद घला लिए, अरे गूंद घला लिए। सुना दे। हाँ। पूरी रात बीत गई, सुबह के 3 बज गए। जी। अब मैं एक तन्ने काम की बात बताऊं। के? अब तन्ने पता है मैं इतने दिन, 12 साल जो बाहर रहा हूँ, क्यों रहा हूँ मैं? क्यों? मन्ने एक बहुत जोर का काम सीखा है, काम। के सीखा? मतलब जो जितने भी पुराने जेवर हैं ना, पुराने जेवर, हाँ। उनमें इतनी बढ़िया बढ़िया कलाकारी करके और उनने कति नए बना दे करूँ मैं। मतलब कलाकारी से नए बन जाएंगे वो? बिल्कुल नए बना दूंगा, कचर कति न्यू चमकेंगे दूर दूर। अच्छा। हाँ। तो पिया जी, गहने तो मेरे पास तो बहुत सारे हैं। चुप हो जा, घर क्यां ने ना बताइए, एक काम कर। मेरी माँ के धोरे भी है। सुबेरा दिन लिकड़ेगो ना, हाँ। इतना ही सारा चमका दूंगा, जितना भी गहना सी ना तेरा। हाँ। दुकान पे, घरां, तेरी मम्मी का, तेरा बाप का, हाँ। तेरा सारा लिया एक बोरी में बांध के, बोरी में के पर्स में लिया। ले आऊं? लिया जल्दी। चमका दोगे? अरे सारा ने कच कर दूंगा, जा तो सही तू। ठीक है, मैं ला रही हूँ, आप यहीं रुकना। हाँ, एड़े ही हूँ मैं। लो, सारे गहने हैं इसमें। हाँ, और तू भी सो जा इब। अच्छा। और मैं सुबेरे आऊंगा, और ये सारा नया पाएगा तू। मतलब पूरी रात काम करोगे बैठ के यहीं? पूरी रात बैठ के बारीकी तै काम करूंगा बावली, नू डिस्टर्ब करने वाला नहीं, तू सो जिए कमरे में जाके। अच्छा। हाँ। पर मैं आपसे कुछ और भी कहना चाहती हूँ। कह जल्दी जल्दी। जब एक मैं थोड़ी सी बात करके सो जाऊंगी फिर। हाँ, टेम कोन्या, जल्दी कह। अच्छा, मेरे साथ की छोरी पिया भरपूर बाण में। आब तार चाहे पाग तार, फंसा तेरे उलाहण में, फंसा तेरे उलाहण में। देख तेरा मेरा होगा फैसला उस हर के थाण में। सूरत सिंह कलावड़ के हद कर दी गाण में, हद कर दी गाण में। सो जाऊं मैं। गेल चालिए। मत ना रोवे सोना दे मेरी गेल चालिए, गेल चालिए। सारे घर का जेवर इकट्ठा कर लिया। अर सोना दे तै बोल्या, देख सोना दे, बात ऐसी है, तू सो जा, अगर मैं ये विद्या तेरे आगे करूंगा तो मेरी विद्या फेल हो जाएगी, ये अनटोक अर अकेले में करी जा है। सोना दे नै सोच्या, इब तो तेरा धणी आ लिया, तेरे कने ही रहेगा। भीतरले कमरे में सुवा दी सोना दे, अर बाहर खा के बालूशाही अर सारे धनमाल जेवर को लेकर, चोर तो चोर होता है, नौ दो ग्यारह हो गया। चूंकि जती था और जती आदमी किसी की इज्जत से खिलवाड़ नहीं करता। चोर था पर लड़की के हाथ भी नहीं लगाया। सबक सिखाणा था धम्मल सुनार को। सारे धन को लेके आ जाता है और सारे धन को लेके आ गया। दिन लिकड़्या, वो सुनार उठे, सुनारी न्यू कह री, के चक्कर है यार, तो 10 बज गए, नींद ना खुली। सजनो, अर वा दहाड़ मार मार के रोवै सोना दे। धणी भी गया, जेवर भी ले गया, टूम भी ले गया। रोवै, राट माचे सुनार के घर में। कौन था? घर के बाहर लिख दिया, जानी चोर। समझ गया। धम्मल सुनार गया अर जो बीड़ा ठा रख्या था, अधली खां के आगे फेंक के मारा, बोले, भाई तू जाण तेरा काम, मन्नै तो अपनी इज्जत, मेरे तो पाटी खराब कर गया, मैं नहीं पकड़ सकता। अधली खां नै वो पान का बीड़ा बीच में धर दिया, बोले, अरे है कोई मेरी नगरी में जो जानी चोर नै पकड़ेगा? एक दरोगा था, दरोगा आया अर वो बीड़ा ठा के बोल्या, साहब मैं पकड़ूंगा। रात को पहरे पे गश्त लगा दी, ठाडा आदमी था, जानी चोर को पकड़ूंगा। फेर घर आ गया जानी चोर गोधू बन के, अपनी मौसी तै बोल्या, मौसी के बात, जानी पकड़ा नहीं गया? मौसी बोली, पकड़ा के जाता, धम्मल सुनार की तो इसी तिसी कर गया। भाई, इब तै उन्नै दरोगा पकड़ेगा। दरोगा किते? चौराहे पे खड़ा है, पकड़ेगा, आज रात को पकड़ लेगा। बोला, अच्छा ठीक सै मौसी, सो जा। रात नै जानी चोर फेर घर तै बाहर लिकड़्या, ग्यान गूदड़ी लिकाड़ के अपना भेष औरत का बना लिया। एक बिल्कुल टिप टॉप सुंदर लड़की का भेष बना के अर घूंघट काढ़ लिया। चौराहे पे पहुंच गया अर वो दरोगा साहब मगड़ मार रहे। रात के 1:30 बजे की बात, औरत की छम छम पायल की सुन के एकदम तै ध्यान से, कौन आगी? बोले, कौन है? बोले, जी मैं बनियान के हूँ। सेठानी है? बोले, हाँ। न्यू क्यों घूम रही है? बोले, मेरे धणी नै मैं पीट के घर तै बाहर काढ़ दी। बोले, अच्छा, फिर के करेगी? बोली, साहब मरूंगी, तब के करती? दरोगा बोले, तू एक काम कर, कित मरेगी, इतनी सुथरी है, मैं भी रांडा हूं, तू मेरी गैल चाल मेरे घर, तेरी मौज कर दूंगा। बोली, अच्छा साहब, आप आड़ै क्यों खड़े हो? बोला, एक ऊत जानी आ रहा है, उसनै पकड़ूंगा। दरोगा जी, क्यूकर पकड़ोगे? बोले, मन्नै एक कटघड़ा बना रख्या है, कटघर बहुत बड्डा, इसमें बाड़ दूंगा। बोली, अच्छा, इस कटघरे में जानी क्यूकर बड़ेगा? बोले, इसमें पकड़ के भीतर बाड़ दूंगा। बोली, ना जी, एक बार तम बड़ के दिखाओ भीतर इसमें। बोला, अच्छा, ले इब बड़ आ। भाज के कटघरे में बड़ गया। बोला, इब तू बाहर तै बंद कर दे, देख न्यू पकड़ूंगा। और चोर ही थोड़ो, जानी था वो भी। भीतर बड़ते ठट ताला ठोक दिया कटघरे के। अर लेके मोगरी अर दे पायां में, दे पायां में, लाल बना दिया वो दरोगा। के बोल्या, दोनों के के सवाल जवाब हुए, आइए सुनाते। मैं दरोगा हूं और जानी चोर वो है। एक मिनट हटो। भीतर कटघरे में बड़ गया। कित जा है सेठानी? ए, मर जा। मत मार मोगरी और सेठानी, आगी पायां पे सोई। अरे किसने कहे सेठानी ऊत मैं, जानी तेरा बहनोई। मत मार मोगरी और सेठानी, पायां में आगी सोई। किसने कहे सिठानी ऊत में जानी तेरा बहनोई। किसने कहे सिठानी ऊत में जानी तेरा बहनोई। अरे जब जानी का, जब जानी का नाम सुण्या तै, अरे ठाडू ठाडू रोवण लाग्या। मैं वो ही जानी सूं भाई तू जिसने टोहवण लाग्या। अरे जान बख्श दे खुदा वास्ते, जान बख्श दे खुदा वास्ते, क्यों जंग झोवण लाग्या। जो मेरे साथ में दगा करे मैं उसने खोवण लाग्या। जो मेरे साथ में दगा करे मैं उसने खोवण लाग्या। मन्नै बेरा ना, मन्नै बेरा ना था जानी, मन्नै बेरा ना था सुपने में भी मिले जानी इतना धोई। तू मन्नै पकड़न की, मन्नै पकड़न की कह था मन्नै तेरी आबरू खोई। तू मन्नै पकड़न की कह था मन्नै तेरी आबरू खोई। जानी। हाँ। तू सै जानी? मैं ही सूं जानी, के सिठानी बणावै तेरी घाल के गोला। एक बार कटघरे में तै बाहर काढ दे। कटघरे में तै बाहर? मारे मत ना। काटूंगा, छोड़ूं कोनी तू ना। इब्बे तू जनाना था, मर्दाना क्यूकर बण्या? ना, ना, ले पकड़ के भीतर कर दे मन्नै, आजा। ना, ना। दिया अदली खाने। बता दूंगा। अरे गलती हो री सै मेरी, माफ बात कर दे नै। तन्नै, तन्नै तड़कै मिलै इनाम, हथकड़ी ल्या मेरे हाथ कर दे नै। तड़कै मिलै इनाम, हथकड़ी मेरे हाथ कर दे नै। बस जान बख्श दे मेरी मेरे पै, जान बख्श दे मेरी मेरे पै, एक साथ कर दे नै। तन्नै तड़कै देश सराहवैगा, ल्या मन्नै हवालात कर दे नै। तन्नै तड़कै देश सराहवैगा, मन्नै हवालात कर दे नै। अरे फकत जान की, हे रे रे रे, फकत जान की चाहना सै, फकत जान की चाहना सै, थारै लाऊं बदगोई। कागज के, अरे कागज के फूलों सै ऊत तू लेणा चाह खुशबोई। कागज के फूलों सै ऊत तू लेणा चाह खुशबोई। एक बात तो बता दे। हाँ। हाय जिसतै दुनिया, हाँ, जिसतै दुनिया डरा करे, जिसतै दुनिया डरा करे, के वो है जानी नाम। मैं भूरे मेव का बेटा सूं और चोरगढ़ी सै गाम। कब तक रहो म्हारे शहर में रे, कब तक करो आराम। नार महकदे नै ले जांगा, मेरा बाकी सै यो ही काम। नार महकदे नै ले जांगा, बाकी सै यो ही काम। अरे तेरे जैसा चोर जगत में रे, तेरे जैसा चोर जगत में मन्नै मिल्या ना कोई। तेरी के औकात ऊत मेरे आगे दुनिया रोई। तेरी के औकात ऊत मेरे आगे दुनिया रोई। पिताजी। हाँ, हाँ। मेरे राजा। और सिस्टम बदल थोड़ा। मेरा खुदा। हैं। मन्ने के करेगा मेरी गैल? तन्ने मारूंगा सासू का, पकड़े सोन मन तू। छोड़ूं कोन्या। गलती होगी। ना, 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 चाहे डंड बैठक लगा ले, उरे छोड़ूं कोन्या। गलती होगी। गलती की सजा मिला करे फिर। इब तो रात है। जो ये बात तड़के दिन में किसी ने पता पड़गी, अक दरोगा खूब धोया है। हैं। बेइज्जती हो जाएगी। पता, अभी तो पोस्टर और ना टाकूंगा तेरा पिंजरा का, सासू का पकड़े समूह ने। भाई। हाँ। एक बात कह दूं? कह दे। तू मेरा बणोई पक्का सै। इब आगो लाइन पे। मन्ने माफ कर दे। अब बकस गुस्तान थोड़ा सो। तू मेरा बणोई पक्का सै, मेरा बणोई पक्का सै, मन्ने बेशक कहिए साला। तेरी डाढ़ी मूछ काटणी सै, पर तेरी तो पहले कटी पड़ी सी। पहले कटवा का। तेरी डाढ़ी मूछ काटणी सै, तेरा करणा सै मुंह काला। तेरी डाढ़ी मूछ काटणी सै, तेरा करणा सै मुंह काला। मन्ने के बेरा था जानी चोर बण रे मेरी जान का गाला। बख्शे जान भगवान तेरी, न्यू कहे निंदणे आला। अरे बख्शे जान भगवान तेरी, न्यू कहे निंदणे आला। अरे तेरे बिना रे, ए रे रे रे, तेरे बिना पेंडा ना छूटे रे, तेरे बिना पेंडा ना छूटे। सुण धनपत सिंह हरजोई। चुपका खड़ा पिंजरे में रहिए, जब तक पाटे लोई। मत मार मोगरी पायां में रे, मार मोगरी और सेठानी पायां पे आके सोई। किसने कहे सेठानी ऊत में जानी तेरा बणोई? किसने कहे सेठानी ऊत में जानी तेरा बणोई? डाढ़ी मूछ काट के मुंह काला कर दिया दरोगा का अर पिंजरे में ठोक दिया। दिन लिकड़्या, अदली खां पठान आया तो देख्या दरोगा का भुंडा हाल कर रख्या। दरोगा ने इस्तीफा दे दिया जी, जानी चोर छोड़ो, मैंने नौकरी छोड़ दी आज। इब अदली खां पठान कहता है कि कोई नहीं पकड़ेगा, मैं खुद पकड़ूंगा जानी चोर को। बाजार लगा हुआ था, बाजार में चला जाता है। चूंकि जानी चोर ने न्यू कहा था, अदली खां पठान, नार महकदे को छुटा के भी ले जाऊंगा, तेरी रेह रेह माटी भी कर दूंगा और तेरी मूछ और डाढ़ी भी काट दूंगा। सजनो, अदली खां पठान घोड़े पे बाजार में घूम रहा। एक एकांत में देखते हैं कि एक डिबिया जल रही है, एक झोपड़ी है और वहां एक बुढ़िया चाकी चला रही है, दाणा दल रही है। अदली खां पठान गया, "ए बुढ़िया।" बोली, "हाँ मालिक।" "कौन है तू?" बोली, "बुढ़िया हूं।" "बुढ़िया, यहां अकेले में क्या कर रही है?" बोली, "जी, घोड़ां ने दाणा पीसूं हूं।" "किसके घोड़े के लिए?" बोले, "जानी चोर के घोड़े के लिए।" बोले, "अच्छा, जानी चोर के घोड़े के लिए?" बोली, "हाँ।" "क्या जानी चोर यहां आता है?" बोला, "महाराज, किसी ईब आया था, ईब और आवेगा। हर एक घंटे में हाजरी लगावे है अर घोड़े ने दाणा लेके जावे मेरे कने तै, अर ना दूं तो मन्ने पीटे है।" वा बुढ़िया, जानी चोर ही था बुढ़िया भी, भेष बदले बैठा। बोला, "बुढ़िया, एक काम करवा दे, तेरा एहसान नहीं भूलूं।" "के?" "बुढ़िया, जानी चोर को पकड़वा दे।" बोले, "चला जा, कित पकड़ा, कदे तन्ने ही पकड़ ले।" बोले, "ना, पकड़ूंगा, चाहे कुछ भी हो जा।" बोली, "राजा साहब, हम तो तेरी रैयत है, पर कहने में शर्म आवे, एक युक्ति है पकड़ने की।" बोले, "के?" बोले, "एक काम करो, मैं तो जाऊं गाम में, अर ये मेरी लुगड़ी, ये मेरे लेडीज लत्ते जो है जनाने, इनको आप पहर लो और अपने कपड़े मेरे को दे दो, मैं शहर में जाती हूँ। जानी चोर सोचेगा राजा तो शहर में है, क्योंकि मैं थारे लत्ते पहर लूंगी, अर तम मेरी ये घाघरा चोली पहर ल्यो। सोचेगा के बुढ़िया दाणा दल रही है, आड़े बैठ के चाकी चलाओ, अर जानी चोर आओगा, झट पकड़ लियो।" बोला, "ठीक है बुढ़िया।" जानी चोर ऊत है, न्यू काबू में नहीं आओगा, न्यू आओगा। लत्ते कढ़वा दिए राजा के, अदली खां के। लत्ते कढ़वा के वे लेडीज लत्ते अदली खां को पहरा दिए, चाकी पीसण बैठा दिया। वो बुढ़िया जो थी, था तो जानी चोर, राजा के लत्ते पहर लिए। फिर उल्टी आई वो बुढ़िया, बोली, राजा साहब, एक दिक्कत है, आपकी मूछ और दाढ़ी दिखेगी, झट पिछण जाओगे दूर ते, इन्हें और कटवा दो। दे उस तरह वे भी साफ कर दिए। और जानी चोर चढ़ के घोड़े पे और अदलीखां के लत्ते पहर के, अदलीखां का भेष बना के महल में बड़ गया और नार महकदे को छुटा के घोड़े पर बैठा के वापस आ जाता है। घोड़े पर बैठे बैठे नार महकदे और साथ में जानी चोर अपने भेष में, और तले वो चाकी चला रहा, लेडीज लत्ते, मूछ मुंडा न्यू बिल्कुल मुंडा हाल हो रहा, पसीना में लथपथ। आखिरी रागनी है, क्या कहता है जाता जाता जानी चोर। एक बार जोरदार ताली बजाओ। आइए रे मेरे दोनों गाएंगे, चलिए। आइए। न्यू बोल्या, अरे तेरी दाढ़ी मूछ काट ली, अदली ले चल्या महकदे नारी ने। तेरी दाढ़ी मूछ काट ली, अदली ले चल्या महकदे नारी ने। तेरी दाढ़ी मूछ काट ली रे, अदली ले चल्या महकदे नारी ने। तेरी दाढ़ी मूछ काट ली, अदली ले चल्या महकदे नारी ने। दम्मल का सारा धन नसा दिया, दम्मल का सारा धन नसा दिया। काठ में थानेदार फंसा दिया। काठ में थानेदार फंसा दिया। दम्मल का सारा धन नसा दिया, काठ में थानेदार फंसा दिया। अरे तू साले चाकी पिसण बैठा दिया, तू साले चाकी पिसण बैठा दिया। देख मेरी होशियारी ने। तेरी दाढ़ी मूछ काट ली, अदली ले चल्या महकदे नारी ने। तेरी दाढ़ी मूछ काट ली, अदली ले चल्या महकदे नारी ने। कहता है, दम्मल का सारा धन नसा दिया, दम्मल का सारा धन नसा दिया, काठ में थानेदार फंसा दिया, और तू साले चाकी पिसण बैठा दिया। ले देख मेरी होशियारी ने, तेरी डाढ़ी मूछ काट ली अदली, ले चल्या महकदे। और के बोला? मैं वचना ते नहीं फिरा था। मैं वचना ते नहीं फिरा था। यार के कारण यो कष्ट भरया था। यार के कारण कष्ट भरया था। यार के कारण कष्ट भरया था। यार के कारण कष्ट भरया था। मेरे ते खुद सवाल करया था, मेरे ते खुद सवाल करया था। नर सुल्तान की यारी ने। तेरी दाढ़ी मूछ काट ली, अदली ले चल्या महकदे नारी ने। तेरी दाढ़ी मूछ काट ली, अदली ले चल्या महकदे नारी ने। तेरी नगरी में समय लिया थोड़ा। तेरी नगरी में समय लिया थोड़ा। तेरी इज्जत का कर दिया झोड़ा। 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 अरे न्यू बोल्या, न्यू बोल्या मास्टर जी, तेरी नगरी में समय लिया थोड़ा, तेरी इज्जत का कर दिया झोड़ा। अरे सुन रे अदली खान, जे तन्ने मेरे कानी मुंह को मोड़ा, जे तन्ने मेरे कानी मुंह को मोड़ा, इबके ठा ल्यूं बेगम थारी अरे किसे साले पे कोन्या थ्याया, किसे साले पे कोन्या थ्याया, बेरा था नगरी सारी ने। कोई मूंछर दाढ़ी काट लई रे, ले चल्या महकदे नारी ने। तेरी मूंछर दाढ़ी काट लई रे, ले चल्या महकदे नारी ने। तेरी मूंछर दाढ़ी काट लई, ले चल्या महकदे नारी ने। जो धन लुट्या था वो नथिया मौसी को दे दिया और नार महकदे को छुटा करके जानी चोर सौंप के आ जाता है बख्शी सिंह राजपूत, जो उसके पिताजी थे। ये किस्सा यहाँ समाप्त होता है। पहली बार मैंने गाया, कुछ कुछ याद में भी, याददाश्ती में भी कमी थी। अगर अच्छा लगा हो तो आशीर्वाद जरूर दे। Thank you. अभी एक किस्सा और सुनाऊंगा, क्योंकि पूरा पेटा भर के जाऊंगा। इसी बीच में एक पहले डांस करवाता हूँ, एक राग।